हेलो दोस्तों, आज फिर एगो नया ब्लॉग में आप लोग का स्वागत बा। और ये बार हम आइल बानी गोपालगंज न्यू राजा दल के पास। और देखी राजा दल के हाल का बावे। बारिश के वजह से और पानी के वजह से लगभग 24 घंटे से ज्यादा बारिश लगातार भइला के वजह से एकदम पूरा ई जितना भी फूम के बनल रहा न्यू राजा दल राम मंदिर के तौर पर बनल रहा ई मंदिर राजा दल। और पूरा टूट के एकदम बिखर चुकल बा और एकर काम भी लागल बा खोले के। और लाखों बांस हजारों बांस लगा के एकरा के बनावल गइल बावे। राम मंदिर के नकल करके एजा बनावल गइल बा गोपालगंज जिला में। तो देखिए इधर कितना ज्यादा इमे फूम के लागत लागल बा। और ई सारा ज्वाइंट है तिल्ली के मदद से ही सारा ज्वाइंट करके और राजा दल जौन बा की बनल रहला। और हई फोम देखी, हई फोम कितना ज्यादा बावे, कितना हल्का बा और कितना बढ़िया एकरा के कटिंग कइल गइल बा सारा हाथ से और मशीन से एकरा कटिंग कइल गइल बा। और एकरा के उजाड़े के काम भी लागता। हई सारा लइका वालो इहो लोग थोड़ा थोड़ा सहयोग करता लोग। हई अंदर के गुमज देखिए कितना बढ़िया बनल बा। और मूर्ति बाबू कहाँ रखा रहला यही में, हो जा साइड में। और दुर्गा जी के मूर्ति होने रखल रहला साइड में। तो उन्हें के देखी का पोजीशन बा। और हे जा रखल रहला बाबू, सारा मूर्ति यही जा रखल रहला। और कहिया के विसर्जन भइल बाड़ी, काली के कि परसों के? परसों के विसर्जन हो गइल बाड़ी। ओकरा बाद से में पानी कितना लगल बारिश के वजह से इतना तू लोग नहीं खल पानी ना लगल त कौन पंडाल में पानी लगल इतना पानी लगल बा। ई कौन ह? ई न्यू राजा दल ह, एगो राजा दल बा दूगो। चली ई न्यू राजा दल ह और ई सबसे बेस्ट पंडाल बनल रहा। और बहुत बेहतरीन में कलाकारी रहल हवे। और राम मंदिर के तौर पर बनल बावे। देखिए एकर गुमज कितना बढ़िया बावे और कितना मेहनत में कई महीना पहले से एकर काम चालू रहल और बन के तैयार रहल। और एगो बारिश और एगो पानी के वजह से है देखी सारा तहस नहस हो गइल बा, सब चीज तहस नहस बा। तो हमनी के तो पहले ना आ पौनी सन, कुछ रीजन के चलते और कुछ काम के चलते। तो ए बेरा गोपालगंज जिला में आए रहनी से कुछ काम से। तो कहनी से काहे ना वीडियो बना के आप सबके बीच में पोस्ट करी कि पंडाल के का हालात बा ए बेरा। तो पूरा बिखर चुकल बा और एक खोले के काम भी जारी बावे। और जितना भी बांस लागल बावे, सारा खुलाता, मिस्त्री लो लागल बा लो। और जितना हजारों लाखों बांस आपके दिखाई देता सारा एकरा के खोल के और एकरा के फिर जे के मतलब ठेकेदार लोग के द्वारा ई बांस वगैरह लेके ओकरा बाद से एकरा के बनावल जाला और ई कइल जाला। आगे के पोजीशन देखी, ओदे के खोले के सारा सिस्टम खून उन के सारा पिकअप पर ट्रक पर लदाई ओकरा बाद से फिर चल जाई। और ई लोग सब जना मिस्त्री लोग जितना कलाकार बा लोग ई दूसरा जगह से आइल बा लोग पर्सनली एकरा के बनावे खातिर। और यही पर चढ़े खातिर का पता, हम तो पहले ना आई रहनी, लेकिन हई जौन सीढ़ी रहल सब चढ़ के उन्हें अंदर आदमी जात रहल। तो यह सब बावे पूरा बिखर चुकल बावे जौन भी न्यू राजा दल बावे। तो ये बेरा हालात देखी, एगो एने से एंट्री पॉइंट रहला, एगो होने से रहला। तो अब आप सबके वीडियो हमारे कैसन लागल थोड़ा कमेंट करके आप सब बताएं। और वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करें।